कर बाजार, अपने मन कर बाजार के हिया थोड़ा ज्यादा भरवाई है से लिए कार्यक्रम राखल है। तो याद रखब, हर शनिवार के बंगरू गांव में बाजार लगी है नी? तो एक बार ताली हो चाहे। धन्यवाद। हाँ। तो ले हमर भाई कर एक गाना फरमाइश है, हम के राखा थी। देखो जिंदगी अनमोल है, दो दिन कर जिंदगी है, हो सके कायल मोई नहीं रहूं, कायल रोरे भी नहीं रहा, लेकिन जब तक जिंदगी है तब तक एंजॉय करे है। कहा जाने कौन छन छूट जाए मोर प्राण जोड़ी, छूट जाए संसार दया तोके सोची सोची रानी, तोके सोची सोची जोड़ी। देखो कहे लाई है एक पति, कहे लाई है अपन पत्नी के, जब वो पति कर आखिरी क्षण आई जाए तू पति गाओ थी कना के और कहे ला का, अरे कहा जानी कौन छन छूट जाए मोर प्राण जोड़ी, छूट जाए संसार तोके सोची सोची रानी, तोके सोची सोची जोड़ी, सुखा थे शरीर रानी, छूट जाए मोर प्राण पूरी ए जिंदगी। कोनो नहीं सूझे मोके, चार कोण आधार कुछु आम मोके लागे। তোকে সোচি সোচি রানী, তোকে সোচি সোচি জোড়ি, সুখাতে শরীর রানী ছুটি যায় মোর প্রাণ। তোকে সোচি সোচি জোড়ি, তোকে সোচি সোচি রানী, সুখাতে শরীর জোড়ি ছুটি যায় মোর প্রাণ। ओरे, ये जिंदगी भी अनमोल है, 2 दिन का जिंदगी है। सब है मन बाजार करे का ही, कब के नहीं रहा कोई पता नहीं। का भाई, बड़े भाई, सही कहते हैं। अब आपने मन सुनत ही निरंजन बाबू पाटू की प्रस्तुति। ओह! कोई पति पत्नी ऐसा रहे ना, वो पति अपन पत्नी के मरत रही तभी अपन पत्नी के खोजेला। आखिरी क्षण भी खोजो तुके, जाने ताने देखो रानी कालनी दिसले। आखिरी क्षण आ जाए, लेकिन फिर भी खोजे लायक है।